रोबीली पर्सनैलिटी, बुलंद आवाज, निडर, जोखिम कोला नेईं डरने आह्ले, खुद अपने बॉस, कुसै दा आर्डर नेईं सुनने आह्ले। बुज्झो हां, अज्ज में केह्ड़े नंबर दे बारे च गल्ल करने आह्ली आं? जी बिल्कुल, last but not the least, अज्ज अस पुज्जी गे आं 9 नंबर धोड़ी। अज्ज असें गल्ल करनी ऐ जिं'दा बी जन्म कुसै बी म्हीने दी 9 तरीक, 18 तरीक जां 27 तरीक दा होए दा होंदा ऐ, ओह् लोक जेह्ड़े न, ओह् 9 नंबर कन्नै रूल करदे न और उं'दा जेह्ड़ा रूलिंग प्लैनेट ऐ, ओह् मंगल ग्रैह् ऐ। और जेह्ड़े लोक जिं'दा ज़ोडिएक साइन एरीज ऐ जां स्कॉर्पियो ऐ, यानी कि मेष जां वृश्चिक राशि दे जेह्ड़े लोक न, उं'दे बी एह् करैक्टरिस्टिक्स होई सकदे न। जि'यां कि अस सारे जानने आं, मंगल जेह्ड़ा ऐ, ओह् इक फायरी प्लैनेट ऐ, इक रेड हॉट बॉल ऐ, और एह्दी जेह्ड़ी किरणां न, एह्दे जेह्ड़ा तरंगां न, ओह्दा प्रभाव जेह्ड़ा ऐ, ओह् 9 नंबर दे लोकें उप्पर बहुत ज्यादा होंदा ऐ। चलो, हून गल्ल करी लैन्ने आं इं'दे पॉजिटिव्स दे बारे च। 9 नंबर इक बड़ा ही पावरफुल नंबर ऐ। इ'यां गै सानूं 9 म्हीने नेईं लग्गी जंदे इस संसार च आने च। इक जेह्ड़ा सर्कल ऐ, ओह् 360 डिग्री दा होंदा ऐ। 3 प्लस 6 is equal to 9। नौ रात्रियां होंदियां न, नौ प्लैनेट होंदे न और नौ ही नंबर होंदे न। 9 नंबर अपने आप च इक कंप्लीट नंबर ऐ। क्यों? क्योंकि इस नंबर च 1 तो 8 तक जिन्ने बी नंबर न, ओह् सारे नंबरां दी कुछ ना कुछ, कुछ ना कुछ क्वालिटीज होंदियां। एह् लोक बड़े ही एक्टिव और डिसिप्लिन कन्नै रौह्ने आह्ले लोक होंदे न। मंगल ग्रैह् इन लोकें गी बड़ा गै ब्हादर, हिम्मत आह्ला ते साहसी बनांदा ऐ। इं'दे सुभाऽ च तेजी ते स्फूर्ति झलकदी ऐ। एह् लोक बड़े फुर्तीले होंदे न। इं'दे अंदर ऊर्जा दा भंडार होंदा ऐ। बड़े ही एनर्जेटिक लोक। एह् लोक धार्मिक बी होंदे न। अच्छी अकल ते अच्छी शक्ति होने करियै एह् लोक कोई बी टॉपिक, कुसै बी सब्जैक्ट गी बड़ी असानी कन्नै समझी लैंदे न, बड़ी जल्दी समझी लैंदे न। इन लोकें गी साइंस ते आर्ट्स दोनों स्ट्रीम्स दे सब्जैक्ट्स गी पसंद करदे दिक्खेआ गेदा ऐ। पढ़ाई दे क्षेत्र च एह् लोक म्हेशा अग्गें रौंह्दे न, पर शर्त एह् ऐ कि इं'दी पढ़ाई जेह्ड़ी ऐ, ओह् बिच बश्कार छुड़कनी नेईं चाहिदी ऐ। अगर इं'दी पढ़ाई जेह्ड़ी ऐ, ओह् बिच छुड़की जंदी ऐ, ते ओह्दे बाद उसी कंप्लीट करना इं'दे लेई बड़ा मुश्किल होई जंदा। एह् लोक बड़े गै भाग्यशाली होंदे न और इक एवरेज व्यक्ति कोलों ज्यादा गै कमाई लैंदे न। इन लोकें दे अंदर इन्नी एनर्जी होंदी ऐ कि एह् लोक खेल कूद, घुड़सवारी, माउंटेन क्लाइंबिंग, रेसिंग इत्यादि च रुचि लैंदे न। एह् लोक इन्ने जोशीले होंदे न कि एह् लोक इक समें उप्पर इक कोला ज्यादा कम्म करदे दिक्खे गे। एह् लोक मल्टीटास्किंग करना पसंद करदे न और ओह् कम्म जेह्ड़े न, ओह् पूरे करी बी लैंदे न। इ'नें लोकें गी जोखिम भरे कम्म करना बी पसंद होंदे न। डर केह् होंदा ऐ, ओह् इन लोकें गी पता गै निं होंदा। 9 नंबर दे लोकें दे फेस उप्पर कोई ना कोई स्कार, निशान बी दिक्खने च मिली सकदा ऐ। 9 नंबर आह्ले लोकें गी घूमना फिरना ते सैर सपाटा करना बड़ा अच्छा लगदा। एह् लोक अपने सीक्रेट्स कुसै गी बी डिस्क्लोज करना पसंद नेईं करदे, अपनी कोई प्रॉब्लम्स बी कुसै गी दस्सना पसंद नेईं करदे। और अगर इ'नेंगी कुछ कुसै गी सनाना बी पवै, ते एह् नेगेटिव गी बी पॉजिटिव करियै दस्सी ओड़दे न। एह् लोक बड़े ही हार्ड वर्कर और डेडिकेटेड होंदे न। 9 नंबर दे लोकें उप्पर बाकी सारे लोक ब्लाइंडली ट्रस्ट करी सकदे न। और अगर कोई बी एमरजेंसी दी घड़ी होए, ते 9 नंबर दे लोक जेह्ड़े न, ओह् हैल्प लेई म्हेशा त्यार रौंह्दे न। इन लोकें दी जिंदगी च काफी सारी स्ट्रगल और चैलेंजेस आंदे न, लेकिन एह् लोक बड़ी अच्छी तरह उन चैलेंजेस दा सामना करदे न और ओह्दे कोलों बाहर निकलदे न और सोसाइटी च अपना इक नांऽ बनांदे न। अपने घर आए दे मेहमानें गी welcome करना ते अटेंड करना इ'नेंगी बड़ी चंगी तरह आंदा ऐ, स्पैशली 9 नंबर दी लेडीज गी। इन लोकें दे अंदर ईगो ते सैल्फ रिस्पैक्ट दी जेह्ड़ी फीलिंग ऐ, ओह् कुट्टी कुट्टियै भरी दी होंदी ऐ। इ'यै वजह ऐ कि केईं बारी बाकी लोक इ'नेंगी घमंडी बी समझी लैंदे। ड्राइवर नंबर 9 दे लोकें गी फार्मेलिटी करना बिल्कुल बी पसंद नेईं होंदा। एह् लोक बिल्कुल बी डिप्लोमैटिक नेईं होंदे। चलो, हून गल्ल करी लैन्ने आं इं'दे नेगेटिव्स दे बारे च। एह् लोक बड़े एग्रेसिव, स्टबर्न, डिमांडिंग, डोमिनेटिंग और हाईली इंपल्सिव होंदे न। इन लोकें च क्रोध बड़ा गै ज्यादा आंदा ऐ। वैसे जिन्नी जल्दी इं'दे च क्रोध आंदा ऐ, उन्नी जल्दी शांत होई जंदा ऐ। लेकिन एह् लोक इन्ने स्ट्रेट फारवर्ड होंदे न कि बिल्कुल सोचे समझे बगैर कोई बी गल्ल कुसै दे बी मूंह उप्पर बोली ओड़दे न। इ'नेंगी इ'यो सजैस्ट कीता जंदा ऐ कि थोह्ड़े जेहा शांति बरतन और अपनी वाणी च मिठास लेआने दी कोशिश करन। दूई चीज, इन लोकें च फिजूल खर्ची दी बुरी आदत बी होई सकदी ऐ। इ'नेंगी थोह्ड़ा संभलियै चलना चाहिदा और फ्यूचर लेई बी सेव करना चाहिदा। इं'दा वैवाहिक जीवन ठीक रौंह्दा ऐ, लेकिन गर्म सुभाऽ होने दे करियै केईं बारी घरेलू झगड़े जेह्ड़े न, ओह् होई सकदे न। एह् लोक जि'यां कि घूमने फिरने दे काफी शौकीन होंदे न, इ'नेंगी वाहन चलाने च बी स्पीड बड़ी पसंद होंदी ऐ। इ'नेंगी इ'यो सजैस्ट कीता जंदा ऐ कि एह् लोक एक्सीडेंट प्रोन होई सकदे न, इसलेई इ'नेंगी वाहन जेह्ड़ा ऐ, ओह् सावधानी कन्नै चलाना चाहिदा ऐ और घट्ट स्पीड च चलाना चाहिदा ऐ। एह् लोक कुसै कोलों बी आर्डर सुनना पसंद नेईं करदे और अगर इ'नेंगी कदें कुसै दे थल्ले कम्म करना पेई जाए, ते एह् बड़ी मजबूरी च और बड़े परेशान होइयै कम्म करदे। इ'नेंगी इक होर चीज सजैस्ट कीती जंदी ऐ कि एह् कोई बी वैपन, यानी कोई बी तेजधार चाकू, छुरी जां कोई बी बंदूक बगैरा अपनी अलमारी च जां अपने कोल कदें बी नेईं रक्खन। चलो, हून गल्ल करी लैन्ने आं फेमस पर्सनैलिटीज दी, जेह्ड़े कि 9 नंबर दे बॉर्न न। और दिक्खो, एह् लोक एनर्जेटिक हैन जां नेईं। इं'दे च आई जंदे न पीटी उषा, जाकिर हुसैन, जेह्ड़े कि तबले च इन्नी ज्यादा एनर्जी पांदे न, अक्षय कुमार, जेह्ड़े कि इक साल च केईं मूवीज करदे न, सलमान खान, प्रियंका चोपड़ा, शत्रुघ्न सिन्हा, फरहान अख्तर, ऐसी केईं हस्तियां न जेह्ड़े कि 9 नंबर गी पैदा होई दियां न। चलो, हून गल्ल करी लैन्ने आं इं'दे प्रोफेशन दे बारे च। 9 नंबर दे लोकें गी ऐसा प्रोफेशन चूज करना चाहिदा जेह्दे च ओह् अपने बॉस खुद होन। ऐसे कम्म जेह्दे च शारीरिक शक्ति, अनुशासन और बुद्धि दा सदुपयोग होए, ऐसे कम्म इं'दे लेई उपयुक्त होंदे। Army, air force, navy, police, sports, fire brigade, circus, doctor, surgeons, pilots, engineering, factories, machinery, administration, एह् कम्म इं'दे लेई अच्छे रौंह्दे। एह् लोक अच्छे लॉयर्स बी होई सकदे न। एह् लोक बहुत अच्छे ऑफिसर्स ते मैनेजर्स बी होंदे। ज्यादातर 9 नंबर दी जेह्ड़ी लेडीज न, ओह् सानू स्कूल, कॉलेजेस च टीचर, प्रोफेसर जां प्रिंसिपल दी पोस्टें उप्पर नजर आंदियां न। और जेह्ड़े आदमी न, ओह् सेना, politicians, sports, music, film industry, इं'दे च कम्म करदे नजर आंदे। गल्ल करी लैचै इं'दी हैल्थ दी, ते एह् लोक इतना ज्यादा ओवर एक्सर्ट करदे न कि ओवर एक्सर्शन करियै केईं बारी इं'दी बॉडी च स्प्रेन्स बी I जंदे न और बड़ा ज्यादा गुस्सा करने दी वजह कन्नै इ'नेंगी ब्लड प्रेशर दी शिकायत बी होई सकदी। लकी नंबर्स जेह्ड़े इं'दे न, ओह् न 3, 6 ते 9। इ'नेंगी जेह्ड़े नंबर अवॉइड करने चाहिदे, ओह् ऐ 4 और 8। लकी कलर्स इं'दे जेह्ड़े न, ओह् होंदे न रेड ते पिंक। सारे लोक इ'नेंगी इ'यो सजैस्ट करङन कि इं'दे कलर रेड और पिंक होंदे न, लेकिन में अपनी पर्सनल एक्सपीरियंस कन्नै आखङ कि इं'दे च इन्ना ज्यादा एग्रेशन होंदा ऐ कि इ'नेंगी रेड थोह्ड़ा अवॉइड करना चाहिदा और कुसै बी जरूरी कम्म लेई अगर एह् जा दे न ते इ'नेंगी लाइट कलर्स जेह्ड़े न, ओह् यूज करियै जाना चाहिदा। लकी स्टोन बी इं'दा होंदा ऐ कोरल जां मूंगा, लेकिन अगर इं'दे च एग्रेशन बड़ा ज्यादा ऐ ते इ'नेंगी कोरल अवॉइड करना चाहिदा ऐ। ओह्दी जगह एह् व्हाइट मोती पाई सकदे न, जेह्दे कन्नै इं'दे सुभाऽ च थोह्ड़ी जेही शांति रेही सकदी ऐ। गल्ल करी लैचै इं'दे लकी डेज दी, ते इं'दे लकी डेज जेह्ड़े होंदे न, ओह् ऐ सोमवार, मंगलवार, बृहस्पतिवार ते रविवार। गल्ल करी लैचै इं'दे शुभ समें दी। 9 नंबर दे रूल लोक अगर कोई बी अपने इंपॉर्टेंट टास्क, अपने इंपॉर्टेंट कम्म अगर 20 मार्च तो 21 अप्रैल दे विच जां फिर 23 अक्तूबर तो 22 नवंबर दे विच करन ते इ'नेंगी सफलता जरूर हासिल होंदी ऐ और इं'दे सारे कम्म जेह्ड़े न, ओह् बनना शुरू होई जंदे। चलो, हून गल्ल करी लैन्ने आं मिसिंग नंबर 9 दी। 1999 तक जिंदा बर्थ होए दा ऐ, उं'दे च ते 9 नंबर I गै जंदा ऐ, लेकिन 2000 ऑनवर्ड्स जेह्ड़े बच्चे न, उं'दे च 9 नंबर मिसिंग होने दी पॉसिबिलिटी होई सकदी ऐ। अगर कुसै दे बी बर्थडे चार्ट च, यानी डेट, मंथ ते ईयर च 9 नंबर मिसिंग होए, ते उस बच्चे दे अंदर जोश दी, एग्रेशन दी, निडरता दी कमी होई सकदी ऐ। जि'यां बड़ा ज्यादा एग्रेशन बी जेह्ड़ा ऐ, ओह् इक इंसान लेई अच्छा नेईं होंदा, लेकिन इक इंसान अगर डरपोक होए, ओह्दे अंदर बिल्कुल बी जोश, कुछ बी कर गुजरने दी तमन्ना ही नेईं होए, ओह् फायर निं होए, ते ओह् लाइफ च सर्वाइव करना ओह्दे लेई बड़ा मुश्किल होई जंदा। 9 नंबर दी एनर्जी गी अट्रैक्ट करने लेई जेह्ड़े बी लोग न, ओह् लाल रंग दा तिलक लगाई सकदे न, लाल रंग दी मौली अपने हत्थ च ब'न्नी सकदे न, हमेशा इक नारंगी रंग दा हैंकरचीफ अपने पॉकेट च रक्खी सकदे न। और सब तों जेह्ड़ी बेस्ट रेमेडी ऐ, ओह् ऐ कि अगर अस लोग हनुमान चालीसा पढ़चै, ते साढ़े अंदर 9 नंबर दी जेह्ड़ी एनर्जी ऐ, मंगल दी जेह्ड़ी एनर्जी ऐ, ओह् सानू मिलन लगी पौंदी ऐ। इक होर उपाय जेह्ड़ा में तुहानू हर बारी दस्सनी आं कि अगर अस अपने बर्थडे चार्ट कन्नै अपने नेम नंबर गी सिंक्रोनाइज करी लैचै, ते सानू जेह्ड़ी बी मिसिंग एनर्जीज न, ओह् साढ़ी लाइफ च सानू मिलन लगी पौंदियां न और साढ़ी लाइफ जेह्ड़ी ऐ, होर ज्यादा प्रोग्रेस करन लगी पौंदी ऐ। आशा करनी आं तुहानू एह् 1 टू 9 नंबर दी सीरीज जेह्ड़ी ऐ, ओह् पसंद आई होग। और एह्दे कन्नै गै में थुआढ़े सारें कोलों विदा लैनी आं। मौका लग्गेआ ते फिर मुलाकात होग। Thank you so much.